प्रगतिशील भोजपुरी समाज के केंद्रीय प्रवक्ता डॉक्टर हरिगोविंद राय। हम अभी बहुत सुंदर प्राकृतिक हवा में टहल रहल बानी। सुबह सुबह रउआ सब भी टहलल करी। प्राकृतिक हवा शरीर में जाई, शुद्ध ऑक्सीजन शरीर में जाई और ब्लड के सर्कुलेशन सही रही, ब्लड जौन बा शुद्ध रही और बहुत सुंदर मन रही, मन प्रसन्न रही, इंद्रियां प्रसन्न रही। असंतर हुआ मन प्रसन्न रही, इंद्रिय प्रसन्न रही तो का हो जाई, स्वस्थ रहब और स्वास्थ्य बहुत बढ़िया रही। ऐसे सवेरे सवेरे टहलल बहुत जरूरी बा जीवन में। सवेरे टहले के चाही, प्राकृतिक हवा में, खुली हवा में टहले के चाही। खुली हवा में टहलब तो बहुत आनंद आई, खूब बढ़िया लगी, आपके एकदम रोम रोम पुलकित हो जाई। भोजपुरी समाज के लोग ये बात के समझी कि रउआ सबके प्राकृतिक हवा लेवे के चाही। प्राकृतिक हवा रही जौन रउआ शरीर के विकार दूर हो जाई। तो हम रउआ सबसे निहोरा करब कि सुबह सुबह उठ के रउआ सब जरूर टहली। टहलल बहुत स्वास्थ्य के लिए लाभदायक बा। घर में बैठल बैठल घर के अंदर जौन उमस वाला हवा बा, चाहे पंखा के हवा बा, एसी के हवा बा, ये कुल उतना लाभदायक नहीं है स्वास्थ्य खातिर। और जौन की प्राकृतिक हवा बा, देखी है खूब हरी हरी घास बा, एकरा घास पर खूब टहले के चाही। खूब सुंदर वातावरण बा। इस तरह के वातावरण में टहलला से पूरा हमनी के जौन शरीर के नस बा एकदम खूब बढ़िया से चलायमान रही, ब्लड के सर्कुलेशन बढ़िया रही और मन खूब आनंदित रही। तो प्रकृति के आनंद लेवे के चाही। भगवान हमनी खातिर का नहीं बनौले, हवा बनौले बनी। हवा के कीमत समझ में आ जाता। देखिए जब हवा घट जाता, शरीर में ऑक्सीजन की कमी हो जाती, तो पता चल जाता क्या हवा माने का भइल। भगवान देखिए हवा दिए हैं, पानी दिए हैं, नदी दिए हैं, पहाड़ दिए हैं। ये सब प्राकृतिक चीज़ बा, खूब बढ़िया चीज़ बा। एकरा के भगवान के देन मान के भगवान देखी हमनी खातिर के जौन प्रकृति भी आ बहुत बड़ चीज़ दिल भी आई कुल। तो भोजपुरी समाज के लोग भी एकरा से लाभ उठाई सब है। पेड़ पौधा के बारे में रउआ सब तनी ध्यान दी। हर आदमी के कम से कम 10 गो 12 गो पेड़ लगावे के चाही। अपना जन्मदिन के अवसर पर, कोनो भी समाज में फंक्शन भइल वो अवसर पर, अपना माता पिता के नाम पर, भाई बंधु के नाम पर, बेटा बेटी के नाम पर पेड़ पौधा जरूर लगावे के चाही। तो जितना पौधा हमनी के धरती पर अधिक से अधिक रही, उतना अधिक ऑक्सीजन मिली, बारिश हुई खूब, बरसात देखते नहीं। आजकल बरसात के अभाव काहे बा, पेड़ पौधा कटल जाता सन। तो पेड़ पौधा कटल जाई, पेड़ पौधा लगबे ना करी तो बरसात कैसे हुई, तो उपज ना हुई, परेशान हो जाए आदमी। ऐसे खूब पेड़ पौधा लगावे के चाही। वृक्षारोपण के काम अपने लगावे के चाही, लोग के प्रोत्साहित भी करे के चाही। तो हम प्रगतिशील भोजपुरी समाज के तरफ से रउआ सब से ये निहोरा करतनी, आग्रह करतनी कि रउआ सब जहाँ बानी, जहें बानी, उचित स्थान देख के आप पेड़ पौधा जरूर लगाई। और वह सबके अगर ज़मीन होके तो ठीक बा, नहीं है ज़मीन तो घर में गमला में लगाई, लेकिन पेड़ पौधा से प्रेम करी। पेड़ पौधा बहुत हमनी खातिर आवश्यक बा। बिना पेड़ पौधा के मनुष्य के जीवन अधूरा बा। केहू भी ये बात के मानी कि अनुभव करी एकरा के कि पेड़ पौधा बिना हमनी के दिक्कत बा कि ना।
हमनी के जीवन में पेड़ पौधा के बहुत महत्व बा। जन्म से लेकर के मरण तक पेड़ पौधा के सहारा लेवे के बा। बिना पेड़ पौधा के सहारा से हमनी के चल नहीं जा सकत। ऐसे मानव समाज में पेड़ के बहुत महत्व बा। तो प्रगतिशील भोजपुरी समाज के लोग से भी हमने होरा करतनी, आग्रह करतनी कि रउआ सब भी खूब पेड़ पौधा लगाई, अधिक से अधिक वृक्ष के रोपण करी, प्रकृति के शुद्ध करे में रउआ सब सहयोग करी, अपना भाषा के मान्यता खातिर के दिन रात लागल रही। हमनी के भाषा के मान्यता मिले एकरा पर भी ध्यान दी। जहाँ बानी जहाँ सब लोग से एकरा के कहल करी, अधिक से अधिक लोगन के बतावल करी कि रउआ सब जागी, पेड़ पौधा लगाई, धरती के हरा भरा बनाई, अपना भाषा के मान्यता दिलवाई। प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद। प्रगतिशील भोजपुरी समाज जिंदाबाद जिंदाबाद।